तहरा बिना नहीं खे गोलू के मान के ए बाबा तो कहिया दर्शन करो भगवान सहम करू न विधान के कहिया दर्शन करइबो भगवान जब कार्यक्रम के अंत होला नो एक कलाकार में केहू भी उड़ान गावेला तब बुझाला कि अब समाप्त हो गए तो कहने कि ना शुरू में उड़ान गावला तो गबड़ा जाएगा बाकी हमार बाग भैया ये लोग गीत गावेला बड़ा सुंदर सुंदर नारदी विधा से ही हम गीत संगीत के अपन सुन के शुरुआत के लिए वाली बाबूजी हमार गावत रहनी सुंदर एगो गीत रहे और धन भरल बा अरे दौलत बेसुमार जय हो राजनाथ चाचा और धन भरल बा दौलत बेसुमार सुरेश बाबा हमारा राजनाथ चाचा की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल है लयदार कर मतलब राजनाथ चाचा बाबा सही हाँ हाँ जब प्रोग्राम हमार भइले बा अरविंद भैया भी आशीर्वाद देनी हाँ सुरेश बाबा पुरस्कार देनी बाकी हरि के भजन बिना सब कुछ बचा देखिए जीवन में का बेकार मंदिर बिना मूरत के सिंगार बिना सूरत के मंदिर बिना मूरत के और सिंगार बिना सूरत के बिल्कुल बेकार बा आज हमनी के साउंड मिलल बा दीपक साउंड राजन भैया के पूरा टीम बा स्टेज मिलल बा लाइट मिलल तो गावे में कितना आनंद आवत और सबके सुनहु में आनंद आवत होई अकल कुछो मत मिले यही तरी हम गावत रही तो नौजवान कह के मारो मर्द भूखवा के रखा आज मिलल में तो कितना व्यवस्था अच्छा लगा भाई अभिषेक के बहुत बहुत प्रेम मिलल बात बिना जरूरत के अरे बिल्कुल बेकार हरि के भजन बिना सब कुछ चिड़ै बिना चोंच के अब बैल बिना पूंछ के चिड़ै बिना चोंच के अब बैल बिना पूंछ के मर्द बिना मूंछ के अरे बिल्कुल बेकार हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा हरि के भजन बिना एक बार प्रेम से बोली सच्चे दरबार की